फूले फूलिस गोंदा चंदैनी, हमर मया के सरग निसैनी। रास रचाइस रतिहा रानी, झूमिस नाचिस चंदा चंदैनी। रास रचाइस रतिहा रानी, झूमिस नाचिस चंदा चंदैनी। गाँव गाँव गुन गाए लागिन, सहर पहर सब नाचे लागिन। गाँव गाँव गुन गाए लागिन, सहर पहर सब नाचे लागिन। नवा लहर ले आइस रे, नवा अंजोर बगराइस रे, नवा लहर ले आइस रे, नवा अंजोर बगराइस। हो लाली बिहनिया सांझ गुलाली, संग पुरवैया नाचिस माटी जागिस रे, भुइयां गाइस रे, धरती नाचिस रे, ओ माटी जागिस रे। नवा बछर सियान के लौठी कस होथे। ओकरे भरोसा, ओकरे सहारा नवा जिनगी के रद्दा ल गढ़े बर चाहथन हम सब। त नवा बछर नान्हे लइका के मड़ई मेला कस होथे, जिहां ओला लागथे कि ए पइत मोला अउ नवा खिलौना मिलही, नवा मिठाई खाए बर मिलही। त एक नारी परानी बर बहुत अकन जिम्मेदारी के संग कहि सकथन मनियारी के दुकान होथे, जोन ये बछर ओकर बर साज सिंगार खातिर नवा नवा जिनिस लेके आही, अउ जेकर ले सज के संवर के परदेस गे अपन पिरोहिल ला रिझाही। तो इही नवा बछर एक किसान बर अइसन सावन भादो बन जथे कि उंकर भरोसा उंकर खेत बर फसल बन के लहलहाही, उंकर ओगारे पसीना उंकर तन ला हरियाही। कहे के माने सबो ला अगोरा रहिथे ये नवा बछर के कि हमला सामाजिक, आर्थिक, राजनीतिक रूप म तरक्की के नवा रद्दा खुले के भरोसा देवाही। पंछी छोड़ चलिन अब डेरा, पंछी छोड़ चलिन अब डेरा। थोरकिन म निकल आथे बेरा, थोरकिन म निकल आथे बेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा, पंछी छोड़ चलिन अब डेरा। थोरकिन म निकल आथे बेरा, थोरकिन म निकल आथे बेरा। चले सनन सनन पवन पुरवैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। पाछू बछर 2023 म हमर भाग म अइसन कतको बेर आइस, जेमा हमला गरब होइस। हमर धन भाग, जोन जी20 सम्मेलन के विश्व के सबले शक्तिशाली देश मन के हम स्वागत करेन, अगुवई करेन। अउ पर्यावरण, शांति, सुरक्षा जइसे विषय म अपन बात ल पूरा विश्व के आगू राखेन। अउ लोगन हमर बात ल सुनिन। एकरे संग यहू ल पूरा विश्व देखिस अउ गवाही हे कि हमर भारत के छलांग सिरिफ धरती के कोनो कोनहा तक बस नइ हे, बल्कि आगास के ऊंचाई नाप के चंदा तक पहुंच गेन चंद्रयान 3 के संग। अतके म बात नइ सिराइस, अब सुरुज के आंच ल नापे बर आदित्य एल1 भेजे हन। जोन भारत कभू अपन देशवासी के पेट भरे के खातिर बाहिर ले अनाज मंगावय, तेन आज अन्नपूर्णा माता चाउर के कीमत तय करथे। अउ सुनव, एक ठन बड़े कारज, चिकित्सा म हमर देश अतका आगू बढ़ गे हे कि इहां ले इंजेक्शन अउ दवाई बर सबके मदद करथे। अउ देश के मोटहा अनाज ल विश्व म श्री अन्न के नाम ले पहिचान मिले हे। अंधियारी जावे संगी गोर, तोला उसरे हवे रे भैया गोर। आगे, आगे, आगे नवा अंजोर, आगे, आगे, आगे नवा अंजोर। हाय रे संगी मोर, हाय रे भैया मोर। संगवारे संग मोर मितानी, नइ तो लागे संगी गंगई के पानी। नइ तो लागे संगी गंगई के पानी। जुगुर जागर होगे मंझोर, जुगुर जागर होगे मंझोर। आगे, आगे, आगे नवा अंजोर, आगे, आगे, आगे नवा अंजोर। हाय रे संगी मोर, हाय रे भैया मोर, आगे, आगे, आगे नवा अंजोर। अइसने पाछू बछर भले हम एक दिवसीय विश्व कप नइ ला सकेन, तो का होइस? ये 2024 के टी20 विश्व कप ला जरूर लेके आबो, अइसन हमर परन हे। यहू तो सुरता हे ना, 2022-23 के बहुत अकन खेल म हमन सोन चांदी जीतेन। अब पारी हे खेल के महाकुंभ म अपन झंडा ऊंचा करे के। अइसने ये बछर 2024 हम नारी परानी मन बर तको सोनहा बिहान बन के आहे, सोनहा मौका तको लाहे, जेमा हम अपन शक्ति ला पहिचानन अउ मजबूत करन। हमर संसद डहार ले नारी वंदन विधेयक पास होइस, जउन हम नारी जगत बर मील के पत्थर साबित होइस। 33% महिला मन ला संसद तक पहुंचे के सुग्घर मौका मिलिस, अउ एकर माध्यम ले हम नारी मन के पीरा अउ सुख दुख ला समझ के ओकर कल्याण बर योजना बनाए के सुग्घर अवसर मिलही। पुरुष के संग खांध ले खांध मिला के रेंगे के मौका मिलही। अउ हमर देश एक बार फिर सोन के चिरैया कहाही। साज लेबे गाड़ी, साज लेबे गाड़ी, खातू कचरा ला डार दे। धरती मैया ले अपन मया अउ दुलार दे, धरती दाई ले अपन मया अउ दुलार दे। साज लेबे गाड़ी, साज लेबे गाड़ी, खातू कचरा ला पाल दे। धरती मैया ले अपन मया अउ दुलार दे, धरती दाई ले अपन मया अउ दुलार दे। घुरुर घारर करत हवय बादर देवय नेवता, बादर देवय नेवता। घुरुर घारर करत हवय बादर देवय नेवता, हाय बादर देवय नेवता। जागव हो मोर बीर सिपाही, ए भुइयां के देवता हो, ए भुइयां के देवता। जागव हो मोर बीर सिपाही, ए भुइयां के देवता हो, ए भुइयां के देवता। कांटा खूंटी ल बिन के, कांटा खूंटी ल बिन के तैं बार दे। धरती मैया ले अपन मया अउ दुलार दे, धरती दाई ले अपन मया अउ दुलार दे। स्वास्थ्य के बात करन तो जतका खुशी लेके आए के उम्मीद राखत हन ये बछर ले, ओतकी बड़े जिम्मेदारी तको लेके आए हे ये बछर। 2025 तक हमर संकल्प हे, टीबी मुक्त भारत बनाना हे। एकर बर हमला आगू बढ़ के कोशिश करे बर लगही अउ अपन स्वास्थ्य बर चेतलग होए बर लगही। वइसे तो कोनो परब तिहार नो हे ये नवा साल, फिर भी कतकोन दिन पहिली ले एकर अगोरा रहिथे। बिहनिया तो रोज होथे, फिर कोन जनी का बात हे ये नवा साल के बिहनिया में। तभे तो हमला अगोरा रहिथे एक नवा बिहान के, जोन हमला ये सुरता देवाथे कि पाछू का होइस, तेन ला भुला के हम आगू बढ़न, नवा उम्मीद जगावन अपन जिनगी म। जोन गलती करेन, तोन ला झन दोहरावन। करन कुछु नवा संकल्प, नवा परन, अपन खातिर, परिवार खातिर, समाज खातिर, देश खातिर। नवा जमाना लाबोन जी, देश ला नवा बनाबोन जी। नवा जमाना लाबोन जी, देश ल नवा बनाबोन जी। नवा डगर अउ नवा सफर हे, नवा हे सोच विचार। नवा डगर अउ नवा सफर हे, नवा हे सोच विचार। मैं तैयार। सबो हवन तैयार। मैं तैयार। सबो हवन तैयार। हो, सबो हो तैयार। हो, सबो हो तैयार। तहूँ पढ़े अउ महूँ पढ़े, अब संगी मन ल पढ़ाबो जी। संगी मन ल पढ़ाबो जी, संगी मन ल पढ़ाबो। बुढ़वा पेड़ ल काट के ओकर दुगना पेड़ लगाबो जी। दुगना पेड़ लगाबो जी, दुगना पेड़ लगाबो। सरकारी संदेश के संगी, सरकारी संदेश के संगी करबोन जी प्रचार। मैं तैयार। सबो हवन तैयार। मैं तैयार। सबो हवन तैयार। शुरुआत अपन आप ले करन। अपन तन ला स्वस्थ रखे बर नशा ले दूर रहि के पुष्टई के भोजन करन। तो मन ला स्वस्थ राखे खातिर अपन सोच ला सही राखन। क्षमा, दया, करुणा अउ परोपकार के भाव ला सिरजावन। नान्हे लइका ला मया करन तो सियान महतारी बाप के सेवा करन। भाई बंध संग नता रिश्ता ला मजबूत बनावन। अरोस परोस म मया परेम बढ़ावन, बेसहारा के सहारा बनन, त सियान के लौठी तको बन जावन। अमरैया कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। अमरैया कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। पानी पी लो मैं सागर अँव, दुख पीरा बिसरा लो। पानी पी लो मैं सागर अँव, दुख पीरा बिसरा लो। नवा जोत लव नवा गाँव बर, नवा जोत लव नवा गाँव बर, रस्ता नवा गढ़ो रे, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो जी। मैं लहरी अँव मोर लहर मा फरो फूलो हरियावो। मैं लहरी अँव मोर लहर मा फरो फूलो हरियावो। महानदी में अरपा पैरी तन मन धो फरिया लो। महानदी में अरपा पैरी तन मन धो फरिया लो। कहाँ जाहू बड़ दूर हे गंगा, कहाँ जाहू बड़ दूर हे गंगा, पापी हे तरो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, जग म रहइया सबो जीव जंतु बर दाना पानी के व्यवस्था करन। अपन नारी शक्ति ल पहिचानन, स्वावलंबी बनन, बेटी पढ़ावन, बेटा पढ़ावन, स्वच्छता ल अपनावन, अउ यहू संकल्प जरूरी हे कि साक्षरता के जोत जलावन, अपन भाग ल खुदे सिरजावन, तभे तो हम ये कहिबो कि सुनता के बिरवा ले जग मा सुराज आगे, सुनता के बिरवा ले जग मा सुराज आगे, सुम्मत के दिया ले जग अंजोर पागे। सुम्मत के दिया ले जग अंजोर पागे, तभे तो 2024 के नवा बिहान आगे। अंधविश्वास अउ भरम के जाल मेटागे। अंधविश्वास अउ भरम के जाल मेटागे, बेटा अउ बेटी दोनों कुल के दिया बनगे। अब तो 2024 के नवा बिहान आगे, 2024 के नवा बिहान आगे। नवा अंजोरी आगे रे, नवा अंजोरी आगे रे, नवा अंजोरी आगे रे, नवा अंजोरी आगे रे। भारत माता के छैया, दोवा गे झगरा अउ झांसी। फूले बरोबर खुल गे दुनिया, चलो किरण बन के हाँसी। हमर देश के भुइयां मा अब सुख सम्मत लहरा गे रे। नवा अंजोरी आगे रे, नवा अंजोरी आगे रे, नवा अंजोरी आगे रे। अभी आप मन सुनत रहे हो विशेष कार्यक्रम सुवागत बछर 2024। आलेख अउ वाचन आशा शर्मा के रिहिस, गीत संकलन अउ संपादन बीरभान साहू के रिहिस अउ प्रस्तुति रिहिस शाहिद हुसैन के। त भई, आज के कार्यक्रम कइसे लागिस, पाती अउ ईमेल के माध्यम ले बताहू जरूर। हमर ईमेल आईडी हे raibahinimankechitthi10@gmail.com। अउ पाती भेजे बर हमर पता हे बहिनी मन के चिट्ठी, घर आंगन द्वारा केंद्र निर्देशक, पोस्ट बॉक्स नंबर 97, आकाशवाणी रायपुर 492001। बहिनी हो, नवा विश्वास, नवा उम्मीद संग नवा सपना, नवा लक्ष्य ल पाए बर कोशिश करन। अपन नता रिश्ता ला मर्यादा अउ मया ले बांधे राखन, हमेशा हाँसत मुचमुचावत रहन। बहिनी हो, पाछू बछर जउन सपना ला पूरा नइ कर पाएन, ओखर ले निराश झन होवन। अपन सपना ला काबर पूरा नइ कर सकेन, एला गुनन अउ पूरा लगन अउ मेहनत ले अपन लक्ष्य ला पाए बर जुर जवन। त बहिनी हो, सफलता तो जरूर मिलही। अउ भई, बेरा रहत बेरा के संग चलन अउ हमला बेरा इशारा करत हे, ओखरो मान ला राखन। अउ अब आज के घर आंगन ले अपन संगवारी संध्या ला देवव बिदा अउ लेवव हमर राम राम।